সবকিছু করমু নিজের ভালোর জন্য, সম্পর্ক নষ্ট করে দিমু টাকা কামানোর জন্য। এই দুনিয়া এখন আর আগের মতো নাই। ভালোবাসা শুধুই ব্যবসা হয়ে গেছে, টাকার সাথে মানুষের ভালোবাসা হয়ে গেছে। عليكي جمال وقلبك صافي وابن حلال। तरक्की के इस रास्ते में कुछ दोस्त मैंने खो दिए। घर से जब निकला तो घर वाले भी रो दिए। किसे नहीं पसंद अपना शहर, सबके दिल तोड़ के जाना पड़ता है। हालत नहीं हैसियत पूछती है दुनिया, इसलिए घर छोड़ के जाना पड़ता है। मन करता है बस तुझे देखता रहो। तो चल ले चल अपनी दुनिया में। इंशाल्लाह जब मैं अपनी दुनिया बनाऊंगा ना, सबसे पहले तुझे दिखाने ले जाऊंगा। তার সাথে আর কথা হয় না, মনে হয় আর হবেও না। শুধু একটা কথাই মনে থাকবে, আমরা এক সময় অনেক কথা বলতাম।